नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। भगवान पवित्र परमात्मा सद्गुरु सेवा भाया, याडी जगदंबी माता, धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा एर हातेरो भोग भंडारो ये नगरी माई सेवादास नगर कोरवाडी तांडे माई तो भाग्यरो दन छ आज। एन कच साधु संत, संत जाती शिवावरणी, उदार होती दोन्ही बाजूनी। एन कच जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ उधरले रामा। आज भगवान उतरेर जागा छ, मनख्यार माई देव छ, भगवान पवित्र परमात्मा साक्षात आपणे नगरीम छ। तो मारे छोटे से कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। शक्ती प्रभु परमेश्वर सद्गुरु सेवा भाया धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा, रामराव बापूर हातेरो भोग भंडारो ए नगरी माई, आपण भाग्यवान नगरी छ, तो सेवा भायारो चिंतन करा आणि कार्यक्रम सुरुवात करा। हा। आवाज कसं चालू केलं होतं? चालू काय हे बस ना, चालू करा। वर आणा करा। सेवालाल, लाल, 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 लाल। सेवालाल, लाल, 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 लाल। सेवालाल, लाल, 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 लाल। वाह, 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 वाह। सेवालाल, लाल, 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 लाल। सेवा हाक मारत गुण बाल गोपाल सेवा। सेवा हाक मारत गुण बाल गोपाल सेवा। हाक मारत गुण बाल गोपाल सेवा। हाक मारत गुण बाल गोपाल। माया तारी वाट जोम बाल गोपाल। सेवा हाक मारत तोन बाल गोपाल। सेवा हाक मारत तोन बाल गोपाल। सेवा हाक मारत तोन बाल गोपाल। माया तारे बिना कोण प्रतिपाल माया। माया तारे बिना कोण प्रतिपाल। माया तारे बिना कोण प्रतिपाल। माया तारे बिना कोण प्रतिपाल। माया तू तो हमारो रखवाल माया। माया तू तो हमारो रखवाल। माया तू तो हमारो रखवाल। माया तू तो हमारो रखवाल। हो, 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 हो। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा, वा। बेठी मंडळीन दर्शन लेन सेवा भायारो भजन, याडी जगदंबार नामेरो सवारेरो भोग भंडारो, भगवान पवित्र परमात्मा सद्गुरु सेवा भाया, ज्या कुळी जन्म घ्यावे ते कुळ उद्धरावे, ज्याचे खावे मीठ त्याचे काम करावे नीट। वा। साधू संतेर वाक्य छ, तो भगवान सेवा भायारो भजन करा आणि ओ भगवानेर भजनेती आपण तरा, आपण बारकीश नगरी गोकुळे समान छ। आज सेवा भाया आपणे नगरी माई साक्षात बेटो छ। सेवा भाया पामणेरो रूप लेन आपणे नगरीम छ। तो सेवा भायान याडी जगदंबान विनंती करा, आपणे कार्यक्रम सुरुवात करा। कारण कच, तोन हाक मारू सगुण। वनेम छ तो तोन विनंती किदे, हमारा गोरमाटी समाज पेला रानेम र, पानेम खावाळ गोरमाटी समाज, रामराव बापू जन्मेन लिदो, जना गोरमाटी समाजेन भजन पूजन कळो, कारण जेन आपण चार वेद, छो शास्त्र आणि 18 पुराणेर जे मान करी छ, गजानन गणपती, ओर ध्यान करन आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। अरे। तू सुखकर्ता, तू दुःखहर्ता। जगेरी सत्ता, तोन विनंती गणनाथा, तोन विनंती गणनाथा। तू सुखकर्ता, तू दुःखहर्ता। जगेरी सत्ता, तोन विनंती गणनाथा। तू सकलारो तू अधिकारी। हे देवी देवतारो तू मानकरी। वा भाई, वा भाई। याडी पार्वती शंकर पिता। तोन विनंती गणनाथा। तोन विनंती गणनाथा। हो, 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 हो। 64 कलारो तू अधिकारी। वा। हे देवी देवतारो तू मानकरी। याडी पार्वती शंकर पिता जना माता जना बाळ जन्मेन लाय सारू याडी बापेर कष्ट रच। वा, वा। कष्ट, जेन कष्ट कळच। हा। ओनच जन्मेन मळच। वा, वा। बाळ जन्मेन जो भाग्यवान बाळ छ, ओन जन्मेन लाय सारू याडी बाप पुण्यवान जावच। याडी जावच भाग्यवान, बाप जावच पुण्यवान, जना बेटा गुणवान बळच। हा। रंगच 64 कलारो तू अधिकारी। हे देवी देवतारो तू मानकरी। वा भाई, वा भाई। याडी पार्वती शंकर पिता। गळे माई शोभा फुलेरी माळ। वा, वा। भटारो झुलो बेटो बेटो काळ। वा, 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 वा। शुंड हातीरो शोभा दाता। तारो नाम गायती मळच सुख। बेनेगा। करू विनंती तोन हर घडी। वा रे भाई बोला। तारे बिना कुण चल मारी गाडी। वा, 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 वा। ए पुरती पाया भरोसो मारो। ए देता माया। ए जन जन हुई धर्मेर हाणी। वा रे भाई बोल। अवतार लीधी याडी सगुणी। वा, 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 वा। जी जागी गोरू सरू काया याडी माया। जना याडी जगदंबा याडी सेवा भायान गोरमाटी समाजेम जन्मेन घाले सारू खूप काही कष्ट लागच। वा, वा, वा। आचो भगवान जन्मेन घाले सारू याडी बापेर पुण्य लागच। हा। जोन याडी बाप पुण्यवान जावच। वा। जना याडी जगदंबा देवी सेवा भायान जन्मेन आवगो जना। जना जन्मेन सेवा भायान जन्मेन आवगो। जना याडी जगदंबा देवी मालम है वो मालम। बरोबर। जगदंबान वेगो मालम, मालम। सेवा भाया लीधो जलम। याडी जगदंबान वेगो मालम। सेवा भाया लीधो जलम। सेवा भाया लीधो जलम। वा, वा, याडी। याडी जगदंबा देवीन मालम है वो। सेवा भाया जन्म लीधो तो कोनी। पण आपणे मालम तो आपणे नगरी भंडारो आजेरो छ। वा, वा। जन तो सोयेन रोजेर छ। हा। सेवा भाया जन्मेन आयो। हो। रामावत कुळेरो उद्धार कोनी। वा, वा। प्रत्येक गोरमाटी समाजेरो उद्धार करे सारू सेवा भाया जन्म लीधो, जन्म लीधो। आन हुबी भी मारे घर, भी मारे घर। बोल, बोल। उतरी नायक कचराची चार, दोन कचराची चार। वा, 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 वा। मन करत विचार, मालम, मालम। याडी नवे गोमाला। आणि उभी भीमा नायकेरे घर। आणि भीमा नायकेन विचार दे, भीमा नायक। हो। दोन छिच्याबर कतरा छ? हा। याडी, मन चार छिच्याबर छ। वा, वा। चार छिच्याबर छ तो छोरा तारो, मोटो छोरा काई काम करच? याडी जगदंबा देवी, वो सेवा भायान विचार, भीमा नायकेन विचार, भीमा नायकेन विचार। कारण कसं? खरो खरो देवी केर भीमान, केर भीमान। ओ देती रूप आई बदलान, मर्याम, मर्याम। आहा। मन दिकारो पाले, पाले। नी। हा। आणि वो सेवा भाया कन जावच। वा, वा। जंगल झाडीमा काटा भाटा कोनी दिटी, नदीरो पाणी दिटी कोनी। जना नदीर आडमा एक जगदंबा देवीना, वो भीमा नायकेरी काळी पिळी पाल दकाई, आणि वो सेवा भाया भाटारे मुरलीरो नाद घुरारो तो। वा। 3755 सेवा भाया गया चढारो तो। हो। जना सेवा भायारे गळे मिठी मारी, मिठी। मारी। बरोबर। भाया देवीन काई केलो जना तो, केलो जना तो। मन मारो कुण केली रो पातो, कुण केली पातो। वा भाई, वा भाई। मत पाड मना भुले भुले माय। आपण वगैरे बोल वगैरे। सुनत काय? कारण सेवा भाया, जेरो आज नामेती भंडारो छ, जेरे नामेती ज्ञानदान छ। वा, वा। आज रामराव बापू समाजे माई योगी आयो तो। हा। रामराव बापू ए समाजेम योगी आयो तो। वा, वा। गोर समाजेरो दाता। हो। वो भगवान आपणे माईती दूर छ। तो वा। नामेरो आपण याद छ। याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद। बर्बाद है। तो रामराव बापूरो ए समाजे माई जे उपकार छ, ए गोरमाटी समाजे सारू, ओ रामराव बापूरो उपकार छ, ओ उपकारेन जाण करा जाण। म्हणूनच गोरू माई आयो तो योगी। हा, हा, हा। गोरू माई आयो तो योगी, प्रजा रे ना दुखी रोगी। गोरू माई आयो तो योगी, प्रजा रे ना दुखी रोगी। गोरू माई आयो तो योगी, प्रजा रे ना दुखी रोगी। गोरू माई आयो तो योगी। वा भाई, वा भाई। गोरू सारू तू रे करेवाळो हाळ हाळ। तेरे सारू देव कोनी खादो बाटीरो पोळे। गोरू मायो गोरी, सदा रे ना दुखी रोगी। गोरू मायो गोरी, सदा रे ना दुखी रोगी। हो, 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 हो। पुतळा याडीरो योगी रे बाळा, तारे सारू बाया करलो हाळ हाळ। वा वा। रामराव बापू सारू आज सारी लोक रोवच। हो। कारण जे आपले उपकार रामराव बापूरे भजनेबद्दल। हा। हमार गजानन महाराज, गजू भाऊ, जेवण हम महाराजच का, तम क्यों महाराज का का तो इस धायडे, गजानन महाराज धायडे, ए हमारे भाऊ सामती हमार भजन 101 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। करंगच गोरू माई आयो तो योगी, सदा रे ना दुखी रोगी। गोरू माई आयो तो योगी, सदा रे ना दुखी रोगी। बापुरी माया रे, या बागत मोठी। वा भाई, वा भाई। एके जागे पारे, या माटीनी जेम छो, जाळ करो छो कना। वा, वा। हमार सप्रेम प्रेम करन देवाळ हमार प्रल्हाद भाऊ जाधव नेता, उन सामती हमार भजनावळीन 101 रुपया दे मावच, 99 रुपया बाकी छ। वा। उन सामती हमार भजनावळीन सप्रेम देणगी करन आई, प्रेम करन देवाळ करन कच। खरो वेगो रे गोरूरे माई संत। आहा। कोनी लागो नी रे, आबे साणी वोरो अंत। हिंडो गोरू सारू रे, वन वन जंगलात। हे गोरू माय। ओ गोरू माया योगी, सदा रे। हो, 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 हो। खरोखर कालेन आपण अचानकच पंक्तीरो ठराव किदे, परंतु सेवाभायारो आशीर्वाद, हा, जगदंबा देवीरो याडीरो आशीर्वाद। वा, वा। सेवाभाया, हो। खूप काही कलाकार आमेले जात। हा। म तो भाव चिल्लर छु, परंतु असे महान महान कविकार आमेले छ। तो उनरो कार्यक्रम आपण सांभळिया। एरे बादेम आपण नंबर यादीनुसार लगाया। म एक शेवटेरो चरण बोलून आपणे कार्यक्रमेन रजा लेवाळो छु, कारण की सेवाभाया गोर समाजेम देव वेगो आणि जना जना गोरमाटी रानेम र, पानेम खायवाळ आवश पुनव कानेम मानेवाळ गोरमाटी समाज भजन पूजन काही कोनी करतो तो, पण सेवाभायारो उपकार, सेवाभायारो, सेवाभायारो उपकार, सेवाभायारो उपकार। कारण ए भजने पर सप्रेम देणगी आई, प्रेम करन हमार सुभाष मामा आडे रेवाळ औरंगाबाद, ओन सामती हमार भजन 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। गोरमाटी समाजेरो रेणो, ए दी शब्देम केंच आपण कार्यक्रम रजा ला रजा। लानी। करंगच पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी पेना। पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी, पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी, पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी। पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी, पेना। पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी। पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी, पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी। शेर काय र? ज्यारच पिसा चोरी करन लाव गोरमाटी समाज। हा। आणि पालेर आंबाडीर पालेर भाजी खाळ गोरमाटी समाज। वा, वा। पण सेवाभायार उपकार जाणो, रामराव बापूर उपकार जाणो। अबे ताणी आपण बापदादा लिया भंडारो। वा, वा। पण आपणे बादेम विये करणो सके छे जा। देव रामराव बापूर आशीर्वाद मळगो तो मळई जाय, वे जाय। हा। पिसा कोण? हा? हा। शिवलाल महाराज पिंपळगावकर सामती हमार भजनावळीन 21 रुपया दे माव। धन्यवाद, धन्यवाद। करन सेवाभायार आशीर्वाद छ। करन पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी पेना। पेना रे ते तेरे गोरा जंगल झाडी। अतरा बोलते आपणे कार्यक्रमेन समाप्त करेवाळो छू। आणि तरुण मंडळी जर केवूची बोल तो खूप काही नवीन नवीन चाल बोलेवाळा छा आपण। एरे बादेम महाराज लोक बोलेवाळा छा और बादेम आपण 1.5 वाजता नंबर लगाया। हा, करणे भजने पर सप्रेम करन, प्रेम करन देवे। विवान कृष्णा राठोड, ये हमारे भाई सामती हमारे भजन 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतो मारे कार्यक्रम जागे थांब जाऊ छू। जय सेवालाल, जय जगदंबे माता। येनूर नंतर